संगवारी हो, दे मखना नार अउ करेला नार। का करत हो जी? करेला टोरत। संगवारी हो, ये नार ला देख के पता चलत होही कि एमे करेला हो सकत हे करके। लेकिन इतना निकल गया। अउ दो चार ठो हो जाए ले, पता हो जाएगी। यार, दो चार ठो के लेक पाव हो जाए। आधा पाव तो होही। अउ मखना तो एकदम ज्यादा फरे हे संगवारी हो। हर गेट में मखना। हर गेट में मखना हे, लेकिन वो खराब हो जात हे, मतलब पकड़ जात हे। संगवारी हो, करेला। दिखत नहीं। नारे से नहीं, लेकिन मखना अतना फरे, मखना तो हर गेट में मखना। ये दे, हर गेट में छोटे छोटे मखना संगवारी, लेकिन ये भी सड़ जात हे। सड़ जात हे इससे। दिखाओ, दिखत नहीं, पत्ता ढक गए हैं। ऐसे करके खराब हो जात हे। ये दे सब खराब हो गया। ठीक है, संगवारी हो।